मालिक अपना पाकिट से तेल भरा के गाड़ी खेत में देबेलन कुदाई। आ जोतवैला के बाद त लोग भुलाइए जाला कि देबहू के बा ट्रैक्टर के जोताई। जोतवावे घरी त लोग बात करेला बड़ा बड़ा, आ हाथों हाथ पैसा दे देब जेव जोत के करब खड़ा। जोतैला के बाद आधा पैसा दे के कहिहन हईलीही तेल भरा देव, आ दखिनो ओला जोता जाई तब पूरा हिसाब करा लेब। खेत जोतल जब हो जाला फाइनल, खोजलो पर ना केहू भेटाई। आ जोतवैला के बाद त लोग भुलाइए जाला कि देबहू के बा ट्रैक्टर के जोताई। ना खाद ना रोपनी ना कुदरवाही, कोई करावे उधारी। आ ट्रैक्टर के जोताई देबे में सबकरा हो जाला भारी। 100% में 30% लोग भी बा ऐसा, जोतला के बाद पूरा दे देला पैसा। 70% लोग दौड़ावत दौड़ावत मालिकों के देला माताई। आ जोतवैला के बाद त लोग भुलाइए जाला कि देबहू के बा ट्रैक्टर के जोताई। जाके दरवाजा पर जब मालिक बोलावे, ओहरे से लोग रोआ गिरावत आवे। कहे कि का कहीं देख के रउआ के लागता बड़ी लाज। आ पैसा रही त बुझ नहीं मालिक दे देती आजे के आज। ऐसने ऐसन बहाना बना के दरवाजों पर से देबे लौटाई। आ जोतवैला के बाद त लोग भुलाइए जाला कि देबहू के बा ट्रैक्टर के जोताई। जोतवैला के बाद सभे हो जाला शांते। आ बिना 2-4 बेर गईले दरवाजा पर ना मिली पैसा, ई बात के मालिको लोग भी बा जानते। दोबारा जाके मालिक घरे आवाज लगाई। आ 1000 बाकी रही तो 500 लेके आई। पैसा रखले रही रउए के देवे खातिर, घरवा देलीसन उठाई। आ कहले हैं कि जौने बातवने दसन पहले मालिक के पहुंचाई। अब मत बोलब जबले धान ना कटाई। आ जोतवैला के बाद त लोग भुलाइए जाला कि देबहू के बा ट्रैक्टर के जोताई। सभी भोजपुरिया श्रोता के कवि गोलू दुबे जी के तरफ से हाथ जोड़ के सादर प्रणाम बा। अगर ई कविता अच्छा लागल होई तो एकरा के लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट जरूर करब जा। जय हो भोजपुरी, जय हो भोजपुरिया समाज।